आज हम ओह आदमी के कहानी सुनावे जा रहल बानी जे अकेले रहेला और रोज सुबह वादा करेला आज तक कुछ बड़ करब, लेकिन रात होखत होखत वो आदमी बोलेलन, हे भगवान आजो कुछ ना हो पाइल। अगर रउओ अइसने बानी त इ वीडियो पूरा देखी, काहे कि आज रउआ खुद से मिलब। और दिमाग बोलेला, उठ जा वीर, आज से जीवन बदल लियाओ। मन में पूरा लिस्ट, जल्दी उठल जाओ, एक्सरसाइज कइल जाओ, किताब पढ़ल जाओ, टाइम से काम कइल जाओ, मोबाइल बंद कर देला। और आदमी बोलेलन 5 मिनट और 5 मिनट, सीधा 2 घंटा बन जाला। नींद खुलते हाथ में आदमी के मोबाइल आ जाला। सोचनी हाँ सिर्फ टाइम देख ली, फिर नोटिफिकेशन देख ली, फिर रील देख ली, बस एगो, फिर वीडियो। अरे मजेदार बा, घड़ी देखनी है, सुबह कब दोपहर बन गईल पते न चलल हमरा। खुद से कहनी है, चला अभी दिन बाकी बा। अकेले आदमी के सबसे तेज काम का होला? सोचे के, आज हई कर लिया, उहो निपटा दिया, काल से सब बदल जाई। अतना सोचनी कि दिमाग थक गईल है, शरीर बोलस थोड़ा आराम कर लेता। आराम करते करते समय भाग जाला। सही निकल गईल। फिर आदमी खुद के दिलासा देवेलन, चला कोनो बात ना, शाम तक कर लियई। अकेले आदमी के सबसे पसंदीदा शब्द जानत बानी का बा? काल से सब ठीक हो जाई, काल से मेहनत कइल जाई, काल से नियम से चलल जाई। रोज अइबे न करेला आदमी के। रात में आदमी चुपचाप बैठ जाला, दिन भर के हिसाब लगावेला, आज का कइनी जा। मन करेला सोचे पहिले, अच्छा तनी मनी कइनी जा, फिर मन हमनी के भारी हो जाला और आदमी खुद से कहे लागेला, हम ऐसन काहे बानी। लेकिन सच्चाई ई बा, अकेले आदमी के, भैया चाचा जे कोई भी बानी रहुआ सभे, अकेले रहल बुरा बात नइखे, लेकिन खुद से हार मान लेल गलत बात बा। अगर रउओ भी सुबह बड़े बड़े सपना देखतानी और रात में खुद से नाराज हो जातानी, तो याद रखी रउआ सभे कमजोर नइखी, बस रास्ता खोज रहल बानी। छोट कदम उठाई आज ना तो अभी। वीडियो पसंद आइल होखे तो लाइक करी, यशवंत सिंह 445 के चैनल के सब्सक्राइब करी, कमेंट करी, बेल आइकन के दबा दही, कमेंट करी। फिर मिलल जाई एगो नया सच्चा कहानी के साथ।